भैया नमस्ते नमस्कार प्रणाम। माता सरस्वती के दरबार में वंदन करतानी अभिनंदन करतानी आप तमाम दर्शक भक्त श्रद्धालुगण के। आ देखिए आज एगो गीत बा भाव लागल बटे आप सबके सेवा में। आई जागरण में रउआ लोग के सुनावे जातानी एगो बहुत ही प्यारा गीत। रउआ लोग सुन के आ बताई सबे की कैसन गीत लागता। अगर कोनो भी प्रकार के त्रुटि होई तो छोट लड़का समझ के माफ करेम जा। आई सुन गीत। शारदा भवानी माई शारदा भवानी माई बानी बड़ी सुन रहे हो मुखिया चाचा ए विधायक चाचा फेल बा तोहार फॉर्च्यूनर ए हो मुखिया चाचा फेल बा तोहार फॉर्च्यूनर। इनके कृपा से पढ़ लिख इनके कृपा से पढ़ लिख सीखल तू हुनर ए हो मुखिया चाचा ए विधायक चाचा फेल बा तोहार फॉर्च्यूनर ए विधायक चाचा फेल बा तोहार फॉर्च्यूनर। अरे दिया हो दिया हई देखी सबे माता बहिन सब लोग मिल के माता सरस्वती के दरबार में जय जयकार करता। हई लड़का से लेके सयान बूढ़ से लेके जवान सब गुणगान करता माता रानी के। काहे की इन्हीं के कृपा से जे हमनी गावे नी बजावे नी आजे सीखले बानी पढ़ले बानी सब यही के कृपा बा। तो काहे ना माता रानी के दरबार में जय जयकार करी। तो प्रेम से बोली सरस्वती मैया की। निरधन हो चाहे धनवान बड़का अमीरे शारदा भवानी माई के चरण में एक दिन गिरे। सबे युवा नौजवान से कहे के बा कि माता के पूजाई बड़ी धूमधाम से करी जा। ए हो एक रुपया जुटा के होखेला पूजैया सब जाति सब धर्म के जुटल बाड़े भैया। तब कहा करब इतना रुपया कहा करब महला दू महला जब जाए के बागेला ए हो मुखिया चाचा ए विधायक चाचा फेल बा तोहार फॉर्च्यूनर ए विधायक चाचा फेल बा तोहार फॉर्च्यूनर। देखी बड़ी धूमधाम से सगरो पूजा पाठ हो रहल बाटे आ माता सरस्वती के दरबार सजल बा। देखी कितना सुहावन लागता। हमनी जगराता कर रहल बानी आ समस्त माता बहन हमनी के जुटल बा लोग आ दोस्त साथी मित्र सब लोग जय जयकार करता। ए भाई आ मुखिया जी विधायक जी सब लोग पंडाल में बैठल बानी जा। कैसे कहे के बा ए हो श्रद्धा लगा के सब कर ले पूजैया मांगे डाला चंदा तो देवे लौका भैया। सब लोग जनप्रतिनिधि से आग्रह बा कि सहयोग करी पूजा पाठ में बच्चा लोग के। हो जनता लोग के सहयोग से जीतला चुनौआ जीतला के बाद में तू बदल गईला बउआ। एतना कठोर निर्दयी एतना कठोर निर्दयी करे लके ना कुनर ए हो मुखिया चाचा ए विधायक चाचा फेल बा तोहार फॉर्च्यूनर ए हो मुखिया चाचा फेल बा तोहार फॉर्च्यूनर। हाय देखी हाय रोहित विनय आ मुन्ना नियाज नईस सब लोग बात जुटल। देखी माता बहिन चाची लोग के लेखा आरती करतिया। हई देखी माता रानी के दरबार में का कहता लड़का सुनी सबे। हे हो सुन संगतिया भाई युवा नौजवान हो अनिल आनंद गावता दह तू ध्यान हो। सबे युवा नौजवान से यह कहे के बा कि माता के पूजाई बड़ी धूमधाम से करी जाए। युवा जो युवा सोच के लाव परिवर्तन तब देखी है कैसे पंचायत में काम होई दन दन। शारदा माई के कृपा भइल बा शारदा माई के कृपा भइल अनिल आनंद ऊपर ए हो मुखिया चाचा ए विधायक चाचा
फेलुबा तोहार फॉर्च्यूनर ए विधायक चाचा फेलुबा तोहार फॉर्च्यूनर। शारदा भवानी माई शारदा भवानी माई बानी बड़ी सुनर ए हो मुखिया चाचा ए विधायक चाचा फेलुबा तोहार फॉर्च्यूनर ए हो मुखिया चाचा फेलुबा तोहार फॉर्च्यूनर ए विधायक चाचा फेलुबा तोहार फॉर्च्यूनर ए हो मुखिया चाचा फेलुबा तोहार फॉर्च्यूनर। रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार।